पैसे भी मुक गए, दारू भी मुक गई, पेपर भी मुक गए। हैं? सपली आए। एग्जाम जो? की रह गया यार जित? भाई पिंड जान तो पहला ना पार्टी ता बांधी है। बांधी ता है यार। बर्थडे वाला जुगाड़ करके देखी? भाई पिछले महीने ता मना के हटे हैं जी बर्थडे हजे। ओए ओ ता होर सी। हैं? ले। ए होर है। ओ खर जो मैसेज करना है हजे ना मैसेज करना है। टुडे कर दे रब्बा 12 कर दे रब्बा नाइट माई बर्थडे ले बड़े लाटरी पाती निकले ही ता देख ली मैं माड़ा जा। ओ भाई आ उंगल नी आहा खुश दिली दा स्वैग मिलो मेरा तुसी भी बाला करते ओ सांप रखिया मैं दिल विच थोनू एंदी उठ खड़े ओ सौ मेरी है 12 बजे करूं विश थोनू एक फुल देने आ गुलाबा दे एक फुल देने आ गुलाबा दे सोची ना एदा ही सारूंगी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी असी बुकिया बुके की करने एंदी कली कली सेली नू है इनविटेशन पाता मैं पंज तारे आले होटल विच एक रूम भी बुक कराता मैं कहती कली कली सेली नू है इनविटेशन पाता मैं पंज तारे आले होटल विच एक रूम भी बुक कराता मैं लेके नाल आऊंगा यारा नू लेके नाल आऊंगा यारा नू ते मटीर ता खप खलारूगी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी असी बुकिया बुके की करने जिद्दे सपली निकले यारां दी ओदे पुछना की करदे आं अंग्रेजी मारे फकरां नू तीगे इंग्लिश गुस्सा कट दे आ जिद्दे सपली निकले यारां दी ओदे पुछना की करदे आ अंग्रेजी मारे फकरां नू तीगे इंग्लिश गुस्सा कट दे आ टिकटॉक आली वीडियो लगदा चंद नवा कोई चाड़ूगी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी बस बुकिया बुके की करने केदी हस दे लग दे क्यूट बड़े जद डिंपल पेंदे गल्लां विच बड़ा देसी पुणा जा हुंदा ए मान जी थोड़ियां गल्लां विच कैदी हस दे लग दे क्यूट बड़े जद डिंपल पेंदे गल्लां विच बड़ा देसी पुणा जा हुंदा ए मान जी थोड़ियां गल्लां विच कप्तान बठिंडे आले तो कप्तान बठिंडे आले तो जान भी हस के मारूगी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी एंदी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी बर्थडे ते की गिफ्ट करां मैं क्या पेटी दे दे दारू दी तुसी बुकिया बुके की करने आ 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
ਆਹਾ।